नमस्कार, जोहार हवे, मैं गुलशन देवांगन और आप मन देखना शुरू कर चुके हैं सीजी नेटवर्क से। जैसे कि आप जानते हो, हम सीजी नेटवर्क के माध्यम से लगातार छत्तीसगढ़ के कलाकार मन के इंटरव्यू लेके आते थन। हमारे जो बाजू में हवे छत्तीसगढ़ के एक ऐसे बड़े चेहरा है जो धरसीवा क्षेत्र से 45,000 वोट से जीत के आए हैं, अनुज शर्मा जी, पद्मश्री अनुज शर्मा जी। सर, आपके स्वागत है। ये जीत ला कैसे देखते हो आप? बहुत बहुत धन्यवाद। ये जीत धरसीवा क्षेत्र के जनता के जीत है और मैं अतका असीम प्यार आशीर्वाद जो मोला धरसीवा क्षेत्र के जनता दे हे, तो उनकर सामने अपन शीश झुकात हूँ, नमन करत हूँ, प्रणाम करत हूँ कि जनता मोला अतका मया दुलार दिस, उनकर सामने अपन सर ही झुका सकत हूँ। सर, जब आप फिल्मी दुनिया में आप कदम रखे रहो तो पहली बार में भी शतक लगाए हो, अब राजनीति में घलो कदम रखे तो पहली बार में सीधा शतक लगा दे हो, 45,000 वोट से जीते हो, कैसे, एक का विचार से चीज बोलते हो? मैं शुरू से एक चीज ला जानता हूँ कि मेहनत बहुत करना चाहिए और मैं यहू विधानसभा के चुनाव में मेहनत बहुत करे और मोला ऐसे लगथे कि ये क्षेत्र मेहनत बहुत मांगथे। अब क्षेत्र के विकास करे बर भी ऐसी मेहनत करबो। अपन पूरा एक एक गांव के जिन पिछले 5 साल में विकास के काम रुके हे, ओला नया शुरुआत करबो। हमर छत्तीसगढ़ में हमर सरकार रही, वो क्षेत्र से विधायक के तौर पर मोर जिम्मेदारी रही क्षेत्र के विकास करना। और मैं बोल चुके हूँ, मोर घोषणा पत्र बनाए रहे हूँ धरसीवा विधानसभा क्षेत्र के, ओमा मैं बोले रहे हूँ कि अवैध शराब की बिक्री पे अंकुश लगाया जाएगा। आप देख लूहू, जेन दिन विधानसभा में मैं विधायक के रूप में शपथ ले हूँ, ओखर अगला दिन देख लूहू कि कोचिया मन के का हालत होही। सर, अभिनेता से नेता बने के जो सफर है, ओला कैसे देखते हो? अभिनेता से जो नेता बने के जो सफर है, राजनीति में कदम रखे, सफर कैसे रहिस हे? देखो, मैं जनता के प्यार आशीर्वाद मोला पहले भी बहुत मिलत रहिस। एक जनसेवक के रूप में भी उमन मोला चुने हैं और बहुत प्यार करे हैं, बहुत आशीर्वाद दे हैं। मैं बहुत छोटे आदमी हूँ, मोला अतका मया दुलार दे हैं कि मैं जीवन भर एकर कर्जा ल छूटूं नहीं छुटा सके। जी। अभिनेता के तौर पे काफी आप मन से उम्मीद रखत रहिस फिल्म में। अब जो है, अब तो आप ग्राउंड में ही, अब जनता के डायरेक्ट हीरो बन के आवत हो। देखो, मैं राजनीति में कोई बहुत बड़े जने हीरो नहीं, मैं बहुत सामान्य आदमी हूँ। जतका मोर ताकत बनही, जतका मोर शक्ति रही, उखर हिसाब से मैं पूरा क्षेत्र के सेवा करे के प्रयास करहूँ। जतका मेहनत कर सकत हूँ, ततका करहूँ, अतके कह सकत हूँ। एक ठन बात है, मोला थोड़ा सा ज्यादा क्वेश्चन पूछ देवत आपसे। आप एक्टर हरो और सिंगर घलो हवो, अगर दो लाइन आप गुनगुनाते। गला के हालत तोला लागत है। गला के हालत ला देख के बोलना चाहिए गा। अभी बोली ह नहीं फूटत हे, बक्का नहीं फूटत हे, त गाय बर कहात हे। एक आध लाइन गा। मैं गला ठीक होही तो मैं पेट भर गाना सुनाहूँ तोला, तो चिंता झन कर। अभी वो स्थिति में नहीं हूँ कि मैं गाना गा सकूँ। दर्शक से आप यानी का कहना चाहो जनता से? जनता जनार्दन है, मैं हमेशा कहता हूँ, जनता जनार्दन है। मोला उखरे मन के आशीर्वाद मिले, उखरे मन के आशीर्वाद ले यहाँ तक पहुँचे हूँ, उखर मन के आशीर्वाद से विधायक बने हूँ, उखरे मन के सेवा मोर जीवन के उद्देश्य है, उखरे सेवा करत करत रहना। फिल्म अभिनेता से जो नेता बने, और फिल्म में बहुत सारे ऐसे कलाकार हैं। फिल्मी इंडस्ट्री जो है आपसे भी बहुत कुछ अपेक्षा रखथे, का कुछ कहना है ओमन ला आप ला? देखो, प्राथमिकता तो पहली मोर क्षेत्र रही। जी। सबले पहली मोर अगर कोई काम होही तो सबले पहली धरसीवा विधानसभा क्षेत्र के काम होही। जी। ओखर बाद मोर जो जिम्मेदारी होही तेन ला जरूर करहूँ। फिर सवाल कलाकार मन के अपेक्षा रखे के, बिल्कुल स्वाभाविक से बात है। एक कलाकार, एक फिल्म एक्टर के तौर पे मैं अतका लंबा समय तक काम करे हूँ, तो वो क्षेत्र में जतका झन है, वो क्षेत्र के जो विकास नहीं हो पाए, वो मन चाहते हैं कि मैं कुछ करऊँ, और मैं निश्चित रूप से उखरो मन बर ओतके भिड़ के काम करहूँ। सर, एक अंतिम सवाल, जीत के फैक्टर का देखते हो, भाजपा इतना बड़े बहुमत में वापसी करिस हे? भारतीय जनता पार्टी के प्रति छत्तीसगढ़ के विश्वास, नरेंद्र मोदी के गारंटी और हमर भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन के कड़ा मेहनत। आप ला बहुत बहुत बधाई हो सर, सीजी नेटवर्क परिवार से। गोठ बात करेन हमन पद्मश्री अनुज शर्मा जी से, फिल्मी दुनिया के बारे में जानेन, कार्यकर्ता के बारे में, कार्यकर्ता से भी जानेन, आम जनता के लिए भी जानेन। आप ला ये वीडियो कैसे लगिस, नीचे कमेंट सेक्शन में आप बता सकते हो। गोठ बात करेन अनुज शर्मा जी से, पद्मश्री अनुज शर्मा जी से, अभिनेता से नेता बने, विधायक बने, धरसीवा क्षेत्र से 45,000 वोट से जीत के आइस हे क्षेत्र में। जनता के लिए का कुछ करही, कैसे का कुछ करही, एला कैसे देखते हो आप, नीचे कमेंट सेक्शन में अपन राय व्यक्त कर सकते हो। बने रहो सीजी नेटवर्क के साथ। कैमरा पर्सन नीलकंठ के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय हिंद, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, जय हिंद।